तो नमस्ते प्रणाम, का हाल बा। उम्मीद होई भाई अचोक बोलो। तो बाज रहल बा खेसारी भैया के गाना। सुनो राजा पिके गाजा तू गड़िया जन चलई हो। सुनो राजा पिके गाजा तू गड़िया जन चलई हो। ई भैया गाना बाज रहल बा, तबाही गाना। खेत खरियान टेम्पू ट्रैक्टर ट्रक जीत मारुति सब ठई बाज रहल बा। ई गाना के जोड़ बा कोनो, इतना बाजता तबाही गाना बा। सुन लो ट्रैक्टर पर का बाता पवन भड़ुआ, सुन ली हम। पिके गाजा तू गड़िया जन चलावा हो। सुनो राजा पिके गाजा तू गड़िया जन चलावा हो। सुन लो एकरा कहल जाला ब्रांड खेसारी ब्रांड। ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव। एगो ही सीजन में 3 गाना खेसारी लाल के बजाता। हाँ अबे सुनला एगो टिकटारा वाला तवन आ एगो लामी लामी केसिया आ पे सुतल बलम सावन में गाजा मार के। तो सुतल बा बलम सावन में गाजा मार के। एंगल म्यूजिक से आइल बा। का गाना बा, तबाही गाना बा, फाड़ देले बा फाड़। तब भणुआ फैस मालूम हो गइल होई कि तोह लोग खेसारी जीजा कितना गारदा बारे। गारदा ठेस दिला मैंने, ठेस अंदर ले पूरा सांस बंद कर दी है। सांस खेसारी पावर है, खेसारी पावर बुझ गई। 10 लाख 5 लाख 20 लाख भागत बाजत ही नहीं। 5 गो भागत 5 गो, लेकिन बाजत जवार में। खेसारी बने में बेटा जिंदगी तोह लोग के बिला जाई। भणुआ फैंस लोग के जिंदगी बिला जाई, जिंदगी बुझ गए लो। हाँ का बवाल सॉन्ग, मजा है तमाजा। सुबह 4 बजे भोर में उठे नहीं, 4 वाली सुने 4 वाली वो बांधल बा बाबू, हो बांधल बा। गड़िया धीरे धीरे चलई हो। का गाना बा, दिल जीत गेलो बाप रे बाप। एकरा कौन जला गाना चटाई पटाई सटाई गला से ना होई। बा औकात बजाओ के, बजा के दिखाओ सावन गीत तनी। भाग मनावलो भणुआ फैंस लोग नसीब सही बा के देवघर के गेट बंद बा। जगर कूलर रहित नु कूलर धड़ाम धुड़ुम हो गई खेसारी गाना में धड़ाम धुड़ुम। हाँ बा मुकेश भाई, क्या गाना लिखला बड़ा यादव मुकेश भाई, दिल जीत लेला भाई। तार 2 गाना लिखल का गार्डन दल 2 गाना में। सुतल बोलम साउंड में गजा मार के एंगल म्यूजिक से। एगो ई सुनो राजा पिके गजा तू गड़िया जन चलई हो। सुनो राजा पिके गाजा तू गड़िया जन चलई हो। तबाही गाना हो भाई, यही में तो खच्चा कदर लागता। अब भणुआ फैंस के तो दांत लागत दांत के बाप रे। के गाना बाजता जीजा जी के बाजी ना तार जीजा जी हवन कब जीजा जी आगे रहियन। साढ़े भणुआ फैंस के माँ हो जाई बाबू, हो जाई बुझ गइल। खेसारी पावर समझ गइल सब। चलो भाई ठीक बा, जितना खेसारी फैंस बड़े गाना के शेयर कमेंट रोज करस आ शेयर करस आ तबाही को बजावस एकदम तबाही। हाँ वो गाना केहू फेल ना करी, केहू के माई के भी दूध नहीं के पियवले खेसारी के फेल करे खातिर बाबू हो बुझ गई लो। हाँ तबाही गाना बा, गारदा गारदा। चल ठीक बा, अगर चैनल पर हमारा आगे बढ़ लो भाई तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर लो, कमेंट कर लियो जरूर ठीक बा। आ बेल आइकन दबा दियो काहे से फिर लाइक करो, पवन भड़ुआ करे लाइक करो, फिर गाना डालब। हाँ तो चलो ठीक बा, बाय बाय।